अंदर आई। हाई देखी कृष्णा भैया का असली सच्चाई, केहू के बोला लेनी और बोलैया के बाद टूटा बोलता मोबाइल चिंता ए मारे रे काची के का है तो कैमरा काहे चालू कर रहा ए भैया ए महाराज तो रहुआ मरनी है काहे रहुआ कैमरा बंद कर देती ओकर बात अलग बाटे। देखी हम मानत नहीं कि हम मर नहीं, लेकिन मरवई नहीं काहे रहुआ। तो भाई बहुत दुख के साथ कहे के पड़ता कि हमार कैमरा बंद कर देवल गइल हो और हमरा के 2-4 तबर मारल गइल बाटे। ए जी रहुआ लोग देख सकतानी, सब लोग ए जी गवाह में बाटे। आज हम कृष्णा भैया के असली सच्चाई दिखाए वाला बानी कि आखिर उ करनी का और के हुआवेला तो ओकर संगे कैसन व्यवहार करनी। हई जन गाड़ी लौकतिया मन करता गाड़ी हम फोड़ फाड़ दी आ फोड़ देनी गाड़ी के। हई जन लौकतिया है गाड़ी पर देखी चड्डी सुखावल जाता है, हई कृष्णा भैया के गाड़ी पर चड्डी सुखावल जाता है। कहां के नहीं इंसाफी बा। ए कृष्णा भैया हम पूछ देता नहीं तनी सा देखें तो रहुआ बताए आगे कह देता नहीं। इतना खराब काम हमरा बहुत खराब लगल बा। है जी अगर कृष्णा भैया वीडियो शूट करनी रहुआ लोग देख ले ओकम, लेकिन अंदर आई अंदर आई। हाई देखी कृष्णा भैया का असली सच्चाई, केहू के बोला लेनी और बोलैया के बाद टूटा बोलता मोबाइल चिंता ए मारे रे काची के का है तो कैमरा काहे चालू कर रहा ए भैया। तो भाई बहुत दुख के साथ कहे के पड़ता कि हमार कैमरा बंद कर देवल गइल हो और हमरा के 2-4 तबर मारल गइल बाटे। ए जी रहुआ लोग देख सकतानी, सब लोग ए जी गवाह में बाटे। ये बहुत मरनी है, हई बहुत मार मरले बानी लोग, हमार कैमरा बंद कर देले बानी लोग। अगर कृष्णा भैया लोग हमारी वीडियो जाता तो कृष्णा भैया जल्दी से जल्दी हमरा के रिप्लाई दी कि रहुआ ऐसा टीम काहे रखले बानी कि हमरा के कहीं मार देता लोग, पीट देता लोग। ई तो गलत बात बाटे कि कैमरा काहे बंद भइलटे। ए महाराज तो रहुआ मरनी है काहे रहुआ कैमरा बंद कर देती ओकर बात अलग बाटे। देखी हम मानत नहीं कि हम मर नहीं, लेकिन मरवई नहीं काहे रहुआ। ई तो बात गलत बाटे। बाबा की मरवईलन कि ना ए हमर वनी है हां मरवईला ए महाराज जी मरला हम ये लोग पूरा ये ना भाई ई तो गलत बात बाल। बाकी रहुआ लोग हम सच्चाई बता देता नहीं हम तो भाई ई तो गलत बात बाटे कि तू लोग मरले बारो और ऐसा मरले बारो कि बहुत दर्द करताटे और अभी तक दर्द करताटे। ई तो गलत बात बाटे। इतना मार के उ ना मारेला भाई विदा तक ये स्टैंड अप कॉमेडियन होगा ना। ई लेकिन बहुत मार मरला सटे। और आई पंकज भैया ई जो लोगता नु चेहरा पर मासूमियत ई मासूमियत ना हो, ई अंदर जोन बाटे नु इकरा बहुत पावर बाटे। अरे मैंने मार मरलन यार। अब हम रियल बात बता देता नहीं कि सच्चाई है बा कि कृष्णा भैया बहुत धोखाबाज आदमी बानी, केहू के बोला लेता नहीं और ऊपर से फ्लाइट मार देता नहीं। हम इतना घामा में हई मुड़ी पर गमछी बांध के नहीं हई, लेकिन कृष्णा भैया नहीं की। अब हमारी ये उपाय बा कि कृष्णा भैया की यहाँ जी सतुआ सनाई आ खाएम हरियर मरचा आ पूरा भरुआ मरचा के साथ मिस के आ तबे घर जाए ना। वो काल्हे के चल गइल बानी कृष्णा भैया। बता दी कि कृष्णा भैया कहाँ बानी या का करो। हां गाणखा में गाना रिकॉर्ड होखत हवे स्टूडियो में, वो जी कोनो स्टूडियो बा। आज के ना काल्हे के गइल बानी और बहुत सारा गाना आइल बावे, लगातार गाना रिलीज होखत हवे। एकरा पहले आई रहल एगो गाना सब खेला खेल गइले ननकी रे अब काहे बनेले निमनकी रे। ओकरा बाद आइल बा भोजपुरी टोन जौन नया चैनल हवे ऊपर आइल बा कि जेकर जितने बा जरूरत उतने यूज कइले बा। गाना एकदम बढ़िया बा, फर्स्ट क्लास अश्लील जाई आ रील पर रील बना के अपन दिल दे दी। हां सब केहू बना सकत है ऐसन गाना बाकी। आ बाकी रउआ लोग इन्हें देख सकता नहीं हई 5-10 लाख के दे संपत्ति बा, 5-10 लाख के दे बाटे आ किस्त पर बा। हई तो झूठ सच हई देखी एगो हे देबा एगो जैक म्यूजिक ऑफिशियल कृष्णा जैक ऑफिशियल कृष्णा जैक ऑफिशियल हो दे 1 मिलियन वाला का हो। आ देखिए हई जन भैया लोग तनी ई सबसे फॉरम में बानी। भैया अपन शुभ नाम बता दिनु। हमारा नाम अर्जुन जैक है। अर्जुन जैक बाकी इनका मतलब कि लड़की वाला तो मैंने ई जन बानी लड़की के वीडियो में रोल लेवनी माने रेप के सीन बहुत अच्छा करेलन। इनका के रेप के सीन में अच्छा से यूज कर सकता नहीं रहुआ। अगर रेप बनाए के मतलब सीन का भी रेप करवाए देखी हई वाला रेप तो ना करवा, लेकिन हई वाला रेप बगा कर महाराज। तो देखिए जी वीडियो बनल बाटे, शूटिंग होता टे, एडिटिंग होता टे वीडियो के दे यहाँ पे देख सकते हैं वीडियो के एडिटिंग होता और बाकी दे लोग आइल बा। तो काल बा भाई कैसा लागल? मजा आइल? हां मजा आइल। तो केहू से बताइए लेकिन मत के जी मारा मारी भई रहलो ना। ठीक बात। तो वीडियो कैसा लागल रहुआ लोग लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करें और बहुत जल्दी हम कृष्णा भैया से मिलता नहीं तो रहुआ लोग वीडियो के भी वीडियो के प्यार दुलार देम।